बाबू हाँ बोल रहा कनी हमर कोन दत कथी कली रे उहे जवन तार भई रे कथी रे तू न खा जाना हाँ हमरा उहे लड़की चाहिए कौन लड़की रे जवन एने में 5 लोग है एमो में कौन लड़की रे ससुर तू नहीं पोटा पोछे के लुरे नहीं गया लड़की चाहिए एमो में पास अरे चल ठीक बा कहत तरी तो चल के सुखाड़ी भाई से हम बातचीत करतनी चलो ठीक बा आओ बैठो ओ देखा ना एगो बात ना हमार लइको शादी करे खातिर साफ बचन को देले बा कौन हो चिरकुटवा हां उ है आ पोटा पोछे के तो ओकरा लूरे नहीं क्या ओ में एनो में लड़की पास खोजता लइकवा कौन काम करला हो अरे काम तो पूछो मत इतना न लमहर काम करेला ड्राइवर कथी के हो ओहू में वीआईपी आदमी हो ओकरा से कितनो वीआईपी आइले तो ओकरा पीछे ही बैठिलो आ उ आगे बैठेला अब ऐसे मिले जे काम कितना लमहर करेला लगा जानो ना तो मर्द रिक्शा नहीं चलावेला एगो झिंगुर महतो के लड़की बिया अच्छा। हम बात करके बताओ ठीक बा बात करो ठीक बा चल ठीक बा भाई ठीक बा का समाचार बा भाई ठीक बा भाई ठीक बा बैठा अपना लड़किया के शादी करब ड्राइवर है लइको काथी के ड्राइवर हो ए ड्राइवर है कौन गाड़ी चलावेला भाई हो नत पूछो हाथे गाड़ी दोनों हाथे चलावेला हमर डे बहुत बढ़िया गाड़ी चलावेला तू बियाह कर ना लड़का देखा हेलो हेलो हाँ भाई का हाल बा हो ठीक बाटे सुनो ना हाँ ए हित लो आवता तेरा लइकवा के देखे ठीक बा अभी आओ तर लो हाँ अभी उतर लो चलो भाई ठीक बा वो चिरकुट ओए रे का भइल बा अरे पहुना आओ तर लो तोरा के देखे पौना तलो हाँ आयो द पौना के तो क्या कोई नाश्ता वास्ता का व्यवस्था ना ए होई त का हो गइल जौन जूजी मिली तो याद हो जाई जूजी में लिखियो ले रे सुर बोका के बोका रह जाई जिंदगी भर जाओ पोटेसर का समाचार बा सब बढ़िया बा बैठे लगिन आई तुम कोनो परेशानी ना भइल ए लइकवा के बोलाई ना अच्छा ठीक बा बबुआ चिरकुट हां बाबू आओ ने आओ तनी बैठो ए बाबूआ तार का नाम हो हमार नाम है चिरकुट साया के ब्लाउज के साया के ना ब्लाउज के बाबू को ननकी पैंट के बुझाता सरवा बकलोले बका बियाह करवाई बुझाता बाबू तोर ममहर कहां हो बाबू के गाड़ी में अरे बाबू के गाड़ी में कि बाबू के ससुरारी में रे बाबू के ससुरारी में पढ़ लेला नु तो ई सब लोग से तेज हो जाला अच्छा ठीक बा हां जजमान बियाह के सामान सरियाए हैं ये लकड़ी उकड़ी लेकर रखी। अब पंडित जी जल्दी मंत्र कराई ना जल्दी जल्दी मंगलम भगवान विष्णु मंगलम गणेश मंगलम पुत्रिका जी गणेश पूजा दी। हां देता नहीं नहीं मां पंडित जी घर है हां इतना में ना होई बार हां क्या तुम्हारे खटवावत नहीं खटवाओ तनी महाराज की बियाह कराओ तनी रूंगा माने उहे कोत नहीं हां तो ई कही ना को तनी रात भर खटवाओ तनी ली आई चलो जब तक पूरे ना हो तेरे साथ तब तक दुल्हन नहीं दुल्हा की तब तक बबूनी नहीं बबू चंदुदान करवाई। हां ठीक बा चुटकी भास नोरा लगावते ए बाबा बेटी हो जई है परा चलो बैठो हां कि सुनो बियाह में तो ढेर कर्जा पहुंचा हो गइल बा बाहर ना जाई जाई तो के काम चली या तनी हम बाहर कमा के आओ तनी तले तू अपन खूब बढ़िया से ध्यान से रह जाई बाबूजी बानी मैं हम चलता है तो आशीर्वाद सब बक रोले बानी हम गोर छुम की रहूगा हाँ हेलो ए का हाल बा हो ठीक भाई आपन बताई
ए बहुत बढ़िया बा। खुशी के बात बा। ए का भइलो? अरे बा पापा बन गए नी। चिरकुट भाई ए का भइलो चिरकुट भाई का भइलो? का चक्कर आ गइल? ए का भइलो चिरकुट भाई ए बुरी देख ना का कहीं 3 महीना हमरा बाहर भइले है आ 3 महीना हमर बियाह भइले है। अब देख ना मेहरारू का हमरा लइका हो गइल बा। जल्दी चलावा ना हमरा घर। चलाते न बानी रुका ना बाबू हो तारा घर तक हरी पहिले। अरे चलैली बात कुछ कर बा। टेंशन के बात में एगो सबके बोलाओ पंचायती बा। अरे तू पहिले बोलाओ पंचायती बा, हम पूछे ना कि का कहत तरी कहू ना। ई बताओ। हां बोल। 3 महीना हमरा बाहर गइले भइल। हां आ 3 महीना हमरा बियाह भइले भइल। हां ई बताओ हम बाहर चल गए तो लइका कैसे भइल? हां ते ठीक कहत तरी। चल सरपंच साहब के चल। चलो बोला के लिए सरपंच साहब के। चल। नाम सरपंच साहब। प्रणाम प्रणाम हाल बो जी बहुत बढ़िया बात, सब कुशल मंगल बा। अन्य लोग लगे कोनो काम से। हां कह ना अरे लइकवा गइल बाहर आइल बाटे, आगे उ लफड़ा कुछ लगा देले बा। चाहत नहीं रुआ चल के तनी समझा बुझा दी। अच्छा आओ चिरकुटवा हां उहे अच्छा ठीक बा चलो भल बियाह कोनी हो घर भाई। हां 5-6 महीना। ए तो नेवता तो आइले रे अच्छा अच्छा। सरपंच साहब बताई रहुआ लइका कैसे भइल? अरे सड़वा लइका हमरा भाई के तोरा मेहरारू के रे अनु सरपंच साहब एकरा मेहरारू के नु। अच्छा एकरा मेहरारू के हाँ। अच्छा ठीक बा जी। बोलाओ ओकरा के हम पूछे लइका कैसे भाई। हां बोलवाई सरपंच साहब। अरे वास्ती रहो ना रे ससुरा पकड़ा ना ना एबार पंचायती होई। ए चिरकुट बाबू अने आवा तो नहीं। सरपंच साहब पटना के गिनती दिलुर बा पूछी तो काना क्लास में पढ़ ले बा। ए सुना नहीं आओ जी। कौन क्लास में पढ़ले बा हो? ए सरपंच साहब नहीं की जानत रुबा। ना। ए यारी बड़ी में पढ़ले बा। आड़ी बाड़ी में? हां ई कौन स्कूल है हो? वो खुलल बनाया है। नया खुलल बा। हां अच्छा और सकी चिरकुट का चिरकुटे रह गइल। हाँ। अच्छा ठीक बा सुना तू बताओ जो लइका कैसे भइल? सुनी सरपंच साहब पहले पूछी पटना के बेटा 3 महीना बतियले बा कि ना। क्या बोले रे? हां बतिया। अच्छा 3 महीना मोबाइल के आ 3 महीना हमरा आइला भाई आ 3 महीना पटना के बेटा के गइला भाई 9 महीना ना हो गई। ये हमर पतो सरपंच साहब ई त सब पढ़ कहानी बड़ी में ई सब भकलोले रह गई। अब पतोइया में सब पास भी है जन्नी सब रुआ देखनी नु कितना बढ़िया जोड़वा देलइयो। ऐसे कि हमें में पास भी है ई त सब भकलोल। हां 9 महीना ना जोड़ा देलइयो। 3 महीना ओकरा भइले आ 3 महीना तोरा बाहर गइले आ 3 महीना मोबाइल से बतियले बड़ी 9 महीना ना भइले मत नहीं। जा बाबू हाँ। बतिया वाला हमरा से हो। तब हम ना रहे पटना के बेटा पर हम जाता नहीं है। हां ठीक को आती है, वो तो बड़ा मुश्किल से बियाह ए कइले। रुको ना बात है तू नहीं सुना ना तू तो मां वाले पढ़ा लिखल बाड़ू का दुनिया में सब पास बड़ी। हाँ। अच्छा वो बात बकलो तो कोनो बात नहीं के समझा देता नहीं। अरे घर परिवार हद चलावे के चाहिए। जा तो चलो कौन बात है। देखी पटना के बेटा के चलो जा चलो जा बुझाए तो मान देखी चलो घर सरपंच जा के पटना के बेटा बकलोल बा। अरे साका बकलो रे रे इन गोड़ धरी के तेरे को धरे रे। जा घबरा गइल हो गया हमरा। सुनो सब झगड़ा मत करियो सब जा सब तू बड़ा जा सब घरे जा चलो चलो देखा तारा खातिर बड़ी बड़ी निमन निमन चीज लियल करी चलो।